श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। परशुराम जयंती दा जेह्ड़ा एह् ध्याड़ा, जेह्ड़ा ध्यार जेह्ड़ा ऐ, बड़ी धूमधाम कन्नै विजयपुर शैह्र च मनाया जा रेहा ऐ। और जेह्ड़ी एह् झांकी घोआ दा निकली ऐ और घोआ दा निकलियै ते वाया विजयपुर होइयै, वाया रामगढ़ होइयै एह् झांकी जेह्ड़ी दोबारा भगवान परशुराम जी दे मंदर च समाप्त होनी ऐ। ओह्दे लक्ष्य उप्पर सारे जेह्ड़े इस प्रोग्राम दे बिच सारे लोक बड़ी चढ़ियै, जेह्ड़ी ब्राह्मण बरादरी ने पूरा सैह्योग करियै, पूरी बड़ी चढ़ियै एह्दे बिच सैह्योग कीता ऐ और झांकी प्रदर्शन कीती ऐ। भगवान परशुराम होरें भगवान विष्णु दे एह् छेमें अवतार होए न और इ'नें जेह्ड़ा ऐ दुश्टें दा विनाश कीता ऐ। जि'यां जि'यां पाप बधदा गेआ दुनिया च, इ'यां भगवान परशुराम होरें अवतार लेआ और इ'नें जेह्ड़ा ऐ जिन्ने बी राक्षस और दुष्ट बुद्धि आह्ले जेह्ड़े लोक हे, उं'दा इ'नें विनाश कीता। और शांति दा अस एह् संदेश दिन्ने आं कि सारे जम्मू कश्मीर बिच जेह्ड़ा एह् बिगड़े दा म्हौल ऐ, जेह्ड़ी मिलिटेंसी, आतंकवाद जेह्ड़ा, एह् अज्ज बी उ'ऐ राक्षस बुद्धि आह्ले लोक जेह्ड़े आवा दे न। और अज्ज बी भगवान परशुराम आंगर लेखा कोई मुड़ियै अवतार होना ऐ, जि'नें इ'नें दुश्टें गी विनाश करी देना ऐ। और शांति दा संदेश जेह्ड़ा साढ़ी बक्खी दा बी एह् दित्ता जाग कि सारे जम्मू कश्मीर बिच अमन शांति रवै और आपसी भाईचारा बनेआ रवै। जिन्ने बी